छत्तीसगढ़, जिहां के माटी म सोना के गंध हवे, जिहां के हर कतरा पसीना देश के सेवा म झरथे, अउ ए माटी ले निकलथे ओ लोहा, जऊन आज दुनिया के अजूबा बने म मदद करथे। स्वागत हे संगवारी हो, ये चैनल हे तुमन बर जेन मन अपन छत्तीसगढ़िया माटी, बोली भाखा, रहन सहन, गीत संगीत अउ संस्कार ला दिल से मानत हे। एकर पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर सीजी संगवारी चैनल ला सब्सक्राइब करके घंटी बजा देहा, ताकि हमर हर बात सीधे पहुंच जाए तुन्हर दिल तक। जम्मू कश्मीर के बर्फीली घाटी म बसे हवे चिनाब ब्रिज, दुनिया के सबसे ऊंचा रेलवे पुल। समुंदर ले 359 मीटर ऊपर, मतलब एफिल टावर ले घलो ऊंच, 1315 मीटर लंबा, चट्टान, नदी अउ हवामान के चुनौती ला पार करत ए पुल बनाए गे हवे। फेर ए पुल के दिल म धड़कथे हमर छत्तीसगढ़। काबर? काबर कि चिनाब ब्रिज के निर्माण म जऊन खास किस्म के स्टील लागिस, वो जम्मू कश्मीर ले नई, भिलाई ले गे हे। संगवारी हो, भारत के सुरक्षा, विकास अउ नव निर्माण के आधार स्तंभ, यही भिलाई के लोहा जम्मू कश्मीर पहुंचिस। बर्फ, तूफान, ऊंच पहाड़ के बीच मजबूती देहे ओ ब्रिज ला, जेमा अब ट्रेन दौड़थे। छत्तीसगढ़ के मेहनत, छत्तीसगढ़ के मजदूर, छत्तीसगढ़ के तकनीकी कौशल, सब जुड़े हवय ए पुल के हरेक रॉड अउ बोल्ट म। चिनाब ब्रिज बनाना आसान नई रहिस। तेज हवा, बर्फबारी, मगर भारत के इंजीनियर अउ छत्तीसगढ़ के लोहा दुनिया के सबसे मुश्किल काम ला संभव बनाया दिस। आज जब हम चिनाब ब्रिज ला देखथन, ओला सिर्फ एक ब्रिज कहे ले गलती होही। ए आय छत्तीसगढ़ के ताकत, हमर मेहनत अउ हमर स्वाभिमान के चिन्ह। देश भर म घूमव, जब कोनो पूछे, "छत्तीसगढ़ का देथे देश ला?" त गर्व ले कहव, "हमर माटी ले बनाया गे हवय दुनिया के सबले ऊंच।" पुल। जय जोहार छत्तीसगढ़ के, जय हिंद भारत के। हमर इतिहास, हमर परिश्रम अउ हमर धरोहर अब ऊंचाई म लहरावत हे चिनाब ब्रिज के रूप म। चल गर्व करन, काबर कि हम छत्तीसगढ़िया हन, जेकर माटी म दम हे, अउ जऊन दुनिया ला हिला देथे अपन काम ले। सीजी संगवारी, हमर कहानी, हमर गर्व।